अजी काई सुभाष महाराज, अजी हमार आदरणीय हरिभक्त पंडित, हमार डॉक्टर ज्ञानेश्वर जी महाराज, अजी मार कॉमेंट्री कलाकार वही महाराज, मार तो विचार छ ई फेरी वोन बोलाले। आणि असे प्रकारे सुंदर असे प्रकारे कार्यक्रम चालू छ। अब मन तरी वाटच भा, अब तम तीन महाराज मोठे छो। तीन महाराज मोठे म्हणजे एक भागवत महाराज डॉक्टर साहेब आणि एक सुभाष महाराज। आर्ट, सायन्स आणि कॉमर्स दहावीर नंतर। अब आर्टेवाळेन जर की आपण की भा तारो अभ्यास कुणसो छ, आर्टेर अभ्यास छ पूरो मराठी। आर्टेर अभ्यास छ ग्रामपंचायत एकंती पंतप्रधान कोण कुकरन बनच। एवढी अरे वरत्या। बरा। भेनोईची तू हमारो बरा। ए भिया। भेनोई। अरे भेनोई। अरे भेनोई। भेनोई केरे चांद्र तो ना। बेस भेनोई। भेनोई बेस। आणि कॉमर्स आणि सायन्स, सायन्स म्हणजे पूर्ण इंग्रजी। अब म भजन बोलो। 15 दिवसाच्या 15 तिथं एक गुणवंता स्त्री पुरुषचा संगम होतो, तो दिवस कोणता? अब नेमका 2 महिना 21 दन बापे कना। साती साती 49 दन, एके धातूर माई 7 दन। होच, बरोबरच। कारण का आचे पॉइंटेन जर खुळ नाके तो दोष आपणेन लागच। वरो दोष आपणेन परिपूर्ण लागच। भजन ई खुडे सारू रेयनी। हा, हा, वोन आंग समजान के देरो के भाई ई छी। अब तमनेन कूछू कि नेमका से तमनेन रामायण मालम छ, महाभारत मालम छ, सारी बात मालम छ। आप जगदंबा कळा फैलाई, 52 भेरू 64 जोगणी लाई, काई कळा फैलाई मलकी मर्या माया हो सोना वरळी रे तो पर। ए नाम चलाई मलकी मारी माया हो एक गळती तुझू। हाव। सोना वरळी कुण देव सेवा भाया? सेवा भायार कळसेर कार्यक्रम चावचन तमने ना। बना दिने सेवा भायान कुण दिनो? मर्या मार पेलो छत्तर आणि टोप कुणसो सनार घडायो? तरसुळ कुणसो पंचाळ घडायो? सेवालाल महाराज मर्या मार तरसुळ घडाय। कुणसे पंचाळेन बलायो? है क्या कोई मायकालाल? आ जाओ सामने। नहीं, आप सब सो गए हो। तो का, ये हनु का केरो छु? डॉक्टर साहेब बरोबर को। मामा, कि भा, जर आपणेन न, जर अब हमनेन मालम छे तो तू क भा। अन नेमका आपणेन हनु प्रश्न न करणो। काई भागवत महाराज बोलगो, ओरलार जर डॉक्टर बोलगो हे तो, काई ज्ञानेश्वर महाराज बोलगो, काई भेरो छो माई, काई आपणेन काई 10-20 हजार बुड रेच, काई 2-4 एकर जमीन पडीत पडच, का घर एक बाई बाटी देईनी, का तांडेवाळ गामे माय देईनी। आचे आचे केताणीन आपण एक दन आचेच भेजावच, हनु एकमेकेन आचे किया तो। आणि एकमेकेर जर विरुद्ध काढते रिया, ज्ञान केरी बापेन कळेनी। नाही तर कोण ज्ञानेर बाप कोण छ जो कोण? देखो बा, तमारे विचार येते आप। नाही तर आता को रातेर बापेर नाम कुण छ, दनेर बापेर नाम कुण छ? रातेर बाप म जर केते हो तो दनेर बाप तम को। है क्या कोई? याडी को। है कोई मायकालाल? मोत केर छोरी छ। आत्रा ज्ञान छ पछ। पण वरे पेक्षा आत्रा उंडे पाणीम जाय पेक्षा। काई डॉक्टर बोलो भडा। डॉक्टर लारती जे महाराज बोलो जो काई भजन बोलगो भडा। अन वन वत बेस गे की वन भडा ई बात कळी कोनी मन। साती साती 49 शास्त्रेर पुराव छ। अन वन जर म केतो, ए, गलत फुली मार द। पूरो दोष मन लागच। हनु संत केरेच, म कोनी केरो। कारण एक सेवादास महाराजेर भजन छ आणि ये म वात तमने केवाळो छू। मन मालम छ ओतरी कुणसी की भा सेवा भायान सोना वरळी कुण दिनो अन कत दिने? सेवा भायान बना कुण दिनो, कत दिने? सेवा भायार पेलो सनार, जर हमार सनारेर आणि हमार संबंध होवे, हम गोर बंजारा सनार केरेचा, अन वो सनार बंजारा सनार केरेचा। हम गोर बंजारा सनार केरेचा, वो पंचाळ बंजारा सनार केरेच, कोई ढाडी बंजारा सनार केरेच। पण बंजारा तो नाम आज रोच नी भा। पची हो कुकरन? येर बदल घडो कु काई? अनु कुणसो सनार याडी मर्यामार पेलो छत्तर आणि टोप घडायवाळो? आणि ये वात काई म हनु के मार वरसारू म ये छोड मेलो छू। कसो? मार लारती आप केर नंबर छ? सुभाष महाराज। सुभाष महाराज। छोड दू छू एक फेरी। सुभाष महाराज, कच्चू? आताच भेटो। तोन मालम छ काई बापू ये वात? केरे, तम केरे छा कोनी, तमेन मालम छ काई? का? म हनु कोनी केरो भेन, तू कमी छी करन माती, फक्त छे काई, तू जे वाच मेलो जको वो मारे कन छेनी, म वाच मेलो जको तारे कन छेनी। वो येर भागवत महाराजे कन छेनी, अन डॉक्टर मामा वाच मेलो जको मारे कन छेनी। अब वोरो ज्ञान वर वन। पच अतराज बदल काई हेरो भा, काई भजन बोलना के रे। देखो। आऊ कतरा आचो केना को की भा, आज भजन, भजनी वसेज भी। अब यंदुन मन हम पहिलेच विचार कीदे दोई भेन। ये छे के ज्ञानेम चालच भी, ज्ञानेश्वर महाराज केन लागो, हमार ज्ञानू महाराज, महाराज आपण कॉमेंट्री वंदुर निंदगीन जगाडू करा के लागो। मग आच वात एक नंबर वात को भिया तू। आचे हेगो पण महाराज भजन आचे राजू कोनी हो, तीन तिगाडा काम बिगाड हेगो। थांब रे। तो आप आपणे परीती भगवान सेवा भाया से गायकेन सद्बुद्धि सद्विचार द, आची भावना प्राप्त कर। आपण कतराक दन बचेवाळ छा, कतराक दन लढाई मारिया, ज्ञानी केनी कळेनी, अन ज्ञान काई नानक्यासो छेनी, वरसार एक नानक्यासो दृष्टांत केदू तमने ज्ञाने बद्दल। कारण कहा की ज्ञान कसे को जोकोण भिया, तीन आंधळे र। हा। कतरा? तीन आंधळे। तीन आंधळे र। म्हणजे छो आकी आंधळी। थांबनी तो। तीन आंधळे म्हणजे एक मन। अब वो तिन्ही आंधळे काई किदे? अब तिन्ही आंधळे रे काई दिखावच काई रे वंदू ना? काई दिसाय नी। अब एक आंधळो चल जारो। हा। परती एक आंधळो चलवा। आंधळे आंधळे भेट वेगी। भेट। मन टक्कर वेगी दोई। भोकणे आणि भोकणे। अब ये कुकरन का? अब या भोकणो। हा। आंग मनक्या दिखाय नी काई? वा। जना वो काई कच। शाबास। अबे म तो भोकणो छूच क लागो, पण तू आकी वाळो रे मन कसेन मारो क लागो। वा। वा, अरे भोकण्या। उई भोकणो। उई भोकणो। अब यावरती गली माईती निकळो एक। तिसरो। तिसरो भोकणो। हा। अब या दोईरी वात चित चाल, येन आटाय कोनी वे काई वात कर रे जो। हावडी। अब ई भोकणो आयो, अन दोई राधी वचान फसगो। वा। अब ई भोकणो कय अंदू ना। हा। ए भोकण्या, तमेन वाट दिखाय नी काई, बाजू तो रे रकला। हा। अबे हम तो दी भोकणे छा कला, पण तू भोकणो सदेर रे नी। शाबास, तू तिसरो भोकणो कतेती आया कला को, तीन तिगाडा काम बिगाडा। पच आपण तो तिन्ही भोकणे छा कला, पच आपण हानू करा। ई जे जीव छ, ई जीव गुरु सोय उदरेनी। संतांच्या संगती मनोमार्गे गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. शाबास। पच गुरु कसोई रो, भेसी कसी भी रहे द, हा, वर दुधेती गरज। वा। जो गुरु कसोई रहे द, वर नामेती गरज, वर मंत्रेती गरज। पण जो ये तिन्ही केन लगे आपणे गुरु कन जायेर छ, अब तिन्ही झल्ली दे वाट। आ वाट झल्ले गे जना डॉक्टर मामा सरीको मनक्या आंगेती दिवान हुबरे गो, अन केन लगो न। निरे मग्या केवडी जारे जो भोकणे आव कलागो। अबे गुरु करेर छ नी कला हमने ना, ठीक छ भा कलागो। अबे गुरु तो आचो चाय वाड़ नी, गुरु वंदुरे पेक्षा भोकणो साळो। हा। वंदुती भोकणो गुरु। म्हणजे चौथो भोकणो गुरु आव के? अब ये भोकणे रेर बाद जना एकाई के देखो भा कलागो, म तमने ना एक वात कूचू। पेले नंबरेर भोकणो कुण आयच कलागो? आयच कलागो एक मंग्या नामेरो। पच वन को कलागो, ज्ञान कवडा कोच देखनान भा होटो आन म तमने प्रसादी दूचू। अब दुसरे नंबरेरे हनुच को, तीसरे नंबरेरे नी हनुच केना को। अभी चौथे नंबरेरो गुरुज रही, गुरु करेन आयवाळ, फक्त ज्ञान कवडा को जोकोण देखन आवन पच मन गुरु करलो। अब आंग वाटे पर हाती हुबो हेरो। अब ई पेले नंबरेर भोकनो गो अन हातीर पेट पकड़ लिदो। बाप रे ज्ञान। आवडा मोटो छ काई कला, मार हातेमी कोनी नावडरो। अब दुसरे नंबरेर गो, दुसरे नंबरेरेन पकडा गो पग हातीर। हे, आवडा आवडा ज्ञान छ कला गो, म तो आलादी के दूचु कला, आवडा आवडा छ। अब तीसरे नंबरेर भोकनो गो। अब येन छे के हात फेरतो फारतो गो अन कान सापड गो। बाप रे, छातळा आवडा तो ज्ञान छ कला गो। अन काईच, पछ बलाय वो परीक्षा कीदो, एवढी आव कला। दिकाय कला ज्ञान, हावनी कला। पेले नंबरेरो जे पेट पकड़ मेलो तो, वोन विचारो गुरु, नी र कला तोन लाबो? कोनी भा कला, ज्ञानेर अंत लागेनी कला। ज्ञानेश्वर महाराज वैर कतरा वर्षेम ज्ञानेश्वरी लखो? शाबास। 16 वर्षे माई ज्ञानेश्वरी लखो। पण तम हनु एकांदी ज्ञानेश्वरीम को मन की ज्ञानेश्वर महाराज अतरा ज्ञान छ करन को भा। सेवा भाया तीन ताल पवनरो धागा, मालक तारे हात रे। तीन तालेर गमन करेवाळो मनक्या, ऊ सुद्धा कोनी को म भगवान छू करन। रामराव बापू चलो गो, ऊ सुद्धा कोनी को म भगवान छू करन। अन हमेन डोड डोड भजन आयेनी तो हम आला आदी नानक्या सो प्रश्न नी। भागवत महाराज, एक बात तार गलतीर निकळी की तम कुणसी प्रश्न नाको? म सेर प्रश्न छोडावूचू। कोनी? व्हावे लाना हुनी लाना। म अभिमानेती कोनी केरो, गर्वेती कोनी केरो, तुम्हारपेक्षा नानी छी, वरिष्ठ छी, मोटो छी। तोन कळच वतरा मन कळेनी। पण लाईन कुण चालरी छ? अरे एकमेकेन सेरान निकळ जाव। एक रात रेणू छेनी न कत असो करो छो? डॉक्टर मामान विचार छ। हबाल चार वणा नाम लिदो करन वर नाम लिदो छू माब। नाही, स्टेजे पर नाम जमेनी हमारे एकमेकेन। हा। वोतेतीच कवेस लाग जाव। वोनी बी न मनी बी। फक्त एक गलती वर आजेर छ। जो कुछ कहूंगा मैं मुंड पे भी कहूंगा। कारण वो ढोलकी वाळेन केते मामा हम आजे दन बजाय। तो अब तू मन हनु को कोनी, मन बजाय देस मत करन। परंतु आपणच पिसा बच गे नी। कोनी रे, वर काही ना आपण काही। तो आजच हम एकमेके स्टेजे पर नाम लिदे छा, अन आज वो जना मन म सुतो सुतो मार नींद जागी। आवडा मोटो मनक्या जना कनाई बी आपण मान सन्मानेती जरी करतोय तो म का अपमान करू भा? म कसेन तोन कमी समजू? तारी वातेर तोनी जे पुस्तक वाचे मळोच, उई तारे कन छ करताणीन। असो मंडळी, काही भूलचूक वेगी होय तो मन माफ करियो, अतरी अपेक्षा करूचू अन आगेर कार्यक्रमेन सुरुवात करूचू। एकच भजन बोलूचू अन वो भजनेर नाम छ की तमनेन जे वात को, म ओतरी वात के दूचू अन मार कार्यक्रम बंद कर दूचू आलादी। टाइम है कोनी। जुरी राजा कर रे अरदास, पाणी मा ओरी नाव खडी। भाया रमरो तो फासारो। रे खांदे प ओरी हाक पाणी। धाटो धाटो या धोर सेवालाल लगादा ना पराली। वा, वा, वा। ए भिया, जुरी राजा कर रे अरदास। पाणी मा ओरी नाव खडी। हा, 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 हा। रमरो तो पासारो डावरे खांदे प ओरी हाक पडी। हे धाटो धाटो या जोर सेवालाल लगादा ना पराली। हा, हो। काय बाबू? सुभाष महाराज, तू हमार बापे नाई छे, वयस्कर छे। एखादी बात चुक जाते व्या तो समजदारीती के। एकाएकी हंगोळो हेर छे। ए, रोशन। ओ महाराज हानु को, वो हानु को केर छे नी, हा। भजन ऊ केनी, भजन तो एकमेकेन प्रेम शिकावच। भक्तन, भजन तो नानक्यापणो शिकावच। भजन अज्ञानी ज्ञान शिकावच। आज आपण्यापेक्षा कोईतरी डॉक्टरेन मोटो समजलो तम, ज्ञानेती। वरी दिवास सांभळे रो। आपण्यान कधीतरी चालना मळच। तू हमाती मोटोच। तारी वात हम सांभळन चावच। मारे पेक्षा ऊ महाराज, भागवत महाराज, तम तिन्ही मोठे छो। तमार मुंड्यांग काही बोल, तरी पण कना कना, हा, खोटो दिखाय वो जरूर को, पण हानु समजान को। जसो डॉक्टर केना के से पॉइंट लेर अन ले लाई के रभा मान्यच बरोबर। 7 7 49 वात करच। पण हमारे ज्ञानू महाराज है ना, अब एक भजन बोले वाळो छे, से फेल कर नाकच। कारण का? जय जय हनुमंता, आई अंजनीच्या सुता। अब एवढी जर सीता माता पिंड तयार कर तो येन बापन याडी कसेन लागता? से आपण हानू जर चाला करन के तो आपण भजन वेनी, येंदून काही कळेनी बाबा, चली। जत्रा मालम छ ओत्रा धड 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 केतेरो अन चाल हकालपट्टी। जुरी राजा कर रे अरदास। वा भाई वा। हे धाडो धाडो या दोर सेवालाल गदा येना पारा। ए भिया, भरी सागरेमा भाया नाव धोका खाव रे। अर संकटे पर जा जुरी बापून बलाव रे। जीवा जायेरी घडी पाणी मावरी। भाया रमरो तो फासारो। धाडो धाडो या दोर सेवालाल गदा येना। करताणी राजा जुरीर भरोसो र। वा। अरबी समुद्रे माईती नाव लोटो। अरे तमार हमार लोटेन हानू कुण कछ? वा। लोटेवाळो छे। वा। बाबू, हा? वोज वात कोनी। हा। एक वणा बसा बापू नाम तारो बडा रे। जुर मोतीर लावू बांधेना तोडा रे। ए बोल भाई बोल। हानू जुरी केरो घडी घडी गावे पावरिया। घडी। भाया रमरो तो फासारो। धाडो धाडो या दोर सेवालाल गदा येना। ए भिया। राठोड। हा, राठोड। वा। 27 पाडा राठोडे। हा। हमरे अभी वडत्यार पाडा कतराच भिया? खरे रे, पाडा कतराच? 52। 52। तुम पाडा गिडा काही मारन छेन, काही पाटी खायरच का नाही? हा, 22 केतो जो आती ती आंग। 22। हा, वन 52 तयार कीदे। अब राठोडेर 27, चव्हाणेर 6, आडेर 7, पवारेर 8। अरे 8 कोनी रे। पच भा 27 तयार भिया कुकरन? आय कधी ती 27? हा, पण 27 पाडा एक आहे की जे काही 13 एक यार छन, 14 एक यार छन। दोईर भळन 27, पण 27 भिया कुकरन? अन वंदून 27च का दिने, चव्हाणेन 6च का दिने, पवारेन 12च का दिने, आडेन 7च का दिने? आकडाम बदल न वेर। वरत्यान 52च का दिने? हा। येना लेजावा करन के तो पार आकाशु चलो जावच। अब केनी केनी आयेनी बिचारेन, पच वोन काही दाबी दाबी हिंडे रो। कई वात, कई वात। अवन देख लेणो, एक फेरीर माई। वो बसेला एक वात नरी तो आपण आपण दाबन कार्यक्रम काढले जायरो। पण हानू करेर छेनी। वोपरे करताणी भगवान सेवा भायान प्रार्थना कररो छु, तमार आवडी कावडी की वो नानकी सी वात जे धुंडन लाई छु, तमार ताणी केर प्रयत्न कररो छु। वा, वा। ओतराच कोनी। हा। दन मंगळवार लायू बकरा साथ रे। आजी भक्त लायू सोबत रे। ए बोल भाई। हानू केरो जुरी घडी घडी पाणी आव घडी। ए भाया रमरो तो बाजारो। धाडो धाडो या दोर सेवालाल गदा येना। दन मंगळवार लायू बकरा साथ रे। आजी लायू भगत सोबत रे। ए हानू केरो जुरी घडी घडी पाणी मावरी। भाया रमरो तो फासारो। धाडो धाडो या दोर सेवालाल गदा येना। वच उना कच। हा। तर नाही, कोनी के? थाळी। भिया, दी लोकून हसणी आयेनी आत। हा। वो दी लोकून कनाई हसणी आयेनी। आयेनी, आयेनी। जेन विचू काट खादो वोन हसणी आयेनी। कसोच हसणी आयेनी। पहिले नंबरेवर जेन विचू काट खादोच। हा। वोन कसोच हसणी आयेनी। अन वोन विचू काट खादो, हसाडन देखो तब। हा। ऊ कूं हसच? वो अदरे अदरे हसच। कुकर? हे, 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 हे। वा। एक नंबर। ई एक नंबरेरो। दुसरे नंबरेर जेन चटी आंगळी सरीक संडास लागरी च वोन तो कसोच हसणी। वो हसियाई भी तो कूं हसच? पेटेर ऊंच ऊंच हसच। अन कुकरन? हे, हा, हे, हे, हे। पलटी वे जावच गाडी। का? अब ये दृष्टांत छ छेटीर, म्हणजे माई थोडासेक भरे सारू, नाही तर भजन्यान पकडे सारू खूप जागा छ। भजन सेवा भायारो रामायण काही लगाय माई तो भजन्या पकडावच। हा। भजन सेवा भायारो महाभारतेर वात जर के तो भजन्या पकडावच। भजन गणपतीरो अन वोम जर एखादी दुसरी वात घाल दिने तो भजन्या पकडावच। करताणी म केरोच वा मस्त भळन गिळन आपण अतरा दुरेती आवचा, एक याडी एक बापेर नाई रेताणीन चले जावा, आचे बोल जावा, आपणच का छा लोकून आचे रेणू, आचे वागणू, अन आपण जर हनू रिया तो सवार लोक कसो तरी चर्चा करेवाळा छ। कारण आदरणीय हमार जे ई भजन दिनो छ, साध संगतेमा बापू केरो सेवादास रे। सेवन सांभळो भगतेर विश्वास रे। भैयो, भैयो, भैयो। ओरी नाव गीता भरली थाळी, पारी मा ओरी गाडी। पधारो राव रे काने पवारे आग पडी। रुडी रुडी आजो रे बाबाला। ना भरली थाळी। करताणीन जेन भगवान परमात्मा करताणीन कछ, जेन विश्वेरो मालक करताणीन कछ, अन वो विश्वेरो मालक जेन भगवान सेवालाल महाराज तम हम जेन, अब जे भगवान सेवा भायान जे वस्तु देवाळ र, सोना बरळी कुण दिनो भा, हमारो भागवत महाराज सुंदर असे प्रकारे कोस जना सोना बरळीरी तो परछाया। आचो बोलो, हनु, एरे सारू असी वात धुंडन लाते जाव कि समाजेर एक पत्रकार छो, तम गायक छो, कवि छो। अब तमारा कंती हम थोडा थोडा शिका करन का छा, अन तम जर हनु करते वियो, तो हमारो बजेट कु लागिये करन, आचमण देशेरो रूपा नायक भगवान सेवा भायान सोना बरळी दिनो। पचमण देशेरो वाल्या नायक सेवा भायान बना दिनो। आग खंदाड देशेती निकळो भाया। कतेती? आग खंदाड देशेती आंग निकळेर बाद जेन अरण्यार माई गो 52 भेरू 64 जोगणीन वोत प्रसन्न कीदो। अन 52 भेरू 64 जोगणीर वोत फिरिस्ता देवीर पूजा कीदो। अन वोतेती आंग जायर बाद जेन धावनगर करन केरे छा, धावनगर देशेरो चितुरपती राजा, ओरो बेटा रत्नमल मळने, म्हणजे अब जसो ज्ञानेश्वर महाराज माळवे छ, जो रत्नमल मळने, अन ई एक चव्हाणेरो बेटा, याडी सोनार केरो लडका, जगदंबान पेलो जर वजाळो हिय, तो ऊ सनार। आणि ओर सातेर माई जेन याडी मर्यामान छत्री आणि टोप घडायवाळो सनार जर भिये तो रत्नमल मळने चितुरपती राजारो बेटा। अन ओरे आंग पाल्या पोडी देश, जे पाल्या पोडी देशेती छाजू पंचाळ नामेरो जे एक पंचाळ बंजारा र, ऊ याडी मर्यामारो तरसुळ घडाताणीन भगवान सेवा भायान भेट दिनो। आणि वोतेतीन आंग सेवादास महाराज अब आयो निकळो, पण जारो कत कैसे कैसे काम केरे छा। भागवतजी महाराज, आदरणीय हरिभक्त पंडित, अरे माऊली ज्ञानेश्वर महाराज, एक निर्जीव भीतेन चलाय, चार वेद बोलाय हल्यान, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, अथर्वण वेद। अन आपण जर आपणे समाजेर माई हनु केते विया किंवा सेवाभाया भाटार नंगारा वजाय कोनी, तो ओरे बद्दल थोडा दुःख छ। म्हणजे कसो आपणे समाजेन कतीतरी एक तो लेखणी छे, तम जुने भजन गावचो, ईज आपणो खरो इतिहास छ। अन वोरे पेक्षा आपण जर एकमेक आचो, वोरे पेक्षा आजी जास्ती वात लावनी सेवालाल महाराजेर, रामराव बापूर। एक महाराज मन जना आठवण छे थोडासे, कुणतरी हमारे ईज महाराज को काई, सुभाष महाराज। ए रामराव बापू मरोमराय मनक्यान पालकीम लाय, तूच को काई? हा, जीवतो किदो। हनु काई काई बी, अब जना ओ टाइमे पर पंडू राजार पाच बेटा, एकच बीर किदे। अब हमार भाई जर हमार बीरे साम देखतो है तो हम ओर सदेर बाटी कोनी खाय देरे। खरो को बेना इतिहास, जेन इतिहास केरे छा। अन वोन खोटो केरे छेनी, परंतु आंग चले जावा, वोरे माईती आपणेन मार्ग ढूंढन काढेर छ की जेने करतान काई करेर छेनी, जत्रा जत्रा मालम छ ओत्रा केते केते रो। आणि ओसे प्रकारे ती याडी मर्यामा सेवा भायान की वाया कर, केती वाया कर करन की, तोन जातवडत्यार बेटी करावूं छू कलाव, आकाशेर परी बलावूं छू, का कोनी को सेवा भाया हाव करन, केर नी वोन, याडी ठीक छनी, आच वात छनी। अबेर छोरान को भेन तम 12 वर्षेर बेटा, देख काई एकांदी, अन देखनी कच मस्त विये तो। अन सेवा भायार आवडी वय वेगी तरी। हा, याडी मन वायाच करेर छेनी, का करेर छेनी, वोती वाया कुण कररो तो? वोनच फसायर रो न। पेले अवतारेर माई जना पार्वती आणि महादेव एरो जोड रही, अवतारेर माई वोन ब्रह्मचारी रेर काम पडो। हनु म कोनी केरो, शास्त्र केरे छ। पेलो अवतार धानुसात काई कार्य किदो? 90 खंडी घऊं तुंबडीर माईती काढो। दुसरो अवतार सुरासात काई कार्य किदो? तीन वणा मरो। अन संभेळी याडी एक एक चोचीर माई वोर हाडका वटा वटा जमा किदी, वोन तीन वणा जीवतो किदी। तीसरे अवतारे सेवादास महाराज काई कार्य किदो? पारी छोरीर 3 दनेर वेतडू बचाय। आजी वत कुण रमण्या खोला समाळना को। ई गोरमाटी विद्वान छ। अन येरे भरोसे पर ई पूर्ण स्थापना हुई हुई वात छ। जे टाइमे पर पाच तत्व तयार व्हेते, आकाश, वायु, तेज, आप आणि पृथ्वी, ये पाच तत्व तयार व्हेते। अन उंदाडे कंती एक गोर छ, एक ऋषी छ आपणे समाजेरो। अन वो टाइमे परती ई काई नादान छेनी, सेरो घडायवाळो इतिहास छ। अन सेवा भाया को मारी वात खोटी पडी तो चांदा सूर्या नरकेम डुबिये कलागो। अब ये वात काई मार घरेरी छेनी। अन असी वात केताणी चलो गोच मालक की जेने करताणी तमने न हमने गाय सारू उ मामा नाळी गारोच, वो महाराज नाळी गारोच, हमार भागवत महाराज नाळी गारोच, म नाळी गारोच, तरी खुटे काई रे भजन रे सेवा भायार? कोनी। म गाय जको डॉक्टर गारोच, डॉक्टर गाय जको ऊ गारोच, ऊ गाय जको ऊ गारोच, हनु के काई विशाल महाराज कोई कती? कोनी। काई भगवान बुद्धि दे मेलोच, काई ओर नामेर अनंत कोटी अनंत रूपी न कळे वेदासी, भावे समर्था सदा आनंद तुळसीदासासी। करताणीन ओर अनंत कळेवाळो छेनी, कारण वो भगवानेन प्रार्थना करेर छ, जुरी राजा कर रे अरदास। ए भिया। धांडो धांडो या जोर सेवालाल लगा देना। अब तमने आजमायर जर वेतो एकांदी वात देखो। अन वो तमार मुंडी आंगेर वात छ, म्हणजे कुकरन। ए भागवत महाराज। हा। सुदो बोलीस तो ठीक, नाही तर अतरा मारीव नी। कहा? हा, हनु केदे दो मनक्या निंदाई नी। आणि बोलेवाळेन तार मनेत काही गम छ का? साळो, म एकाएकी भागवत महाराजेन हनु को भा। ए देवीचंद महाराज, तू बाजू विची काही न स्टँड फेकन मारियो। हनु जर भागवत महाराज के नाको तो काय भडा, म काहीच को कोनी रे भागवत महाराज हनु। एकमेकेन दुखायर छेनी, एकमेकाला सहाय्य करू आवगे दुरुसु पंत। आपण एकमेकेन सेरान निकळ जावा। अब वो सवनावाळा काही हनु हात काही इनाम कोन लखन दे मेले, कि बा एकमेकेती बातू पडी, हा बातू पडा दी आपण। वोर बद्दल छे, पण बातू कू पडा, पडतो आतो हे तो पडा। नाही डॉक्टर मामा के नाको, मार बाप को कलागो जो बातू पडेन। पण हिजडा दिकागो कला आंगेती। कुकरन बातू पडू। पण इनामी वोन देता, अन से वोन देता। जू कती भेजावच। अन फक्त ये आप डिले पर जर लिदे, तो हम तीनी हिजडाचा काही करण होती आपण बातू पडाचा, तीनी वेळ। हिजडा ती आपल्याला जमत महाराज कुस्ती। हिजडा बदल करे महाराज। पण हनु कोनी वर पॉइंट छे, वर वात छे, वर दृष्टांत आयो, वो करण मत केर काम पडो। हा? हा? कोनी? मन मनायनी वंदू अतरा। कोनी। वंदूर जर वेतो वेतो बाप चाले तो। कोनी, महाराजेर वेनी, महाराजेर शिंग नवरेच। मार शिंगी नवरेच, अन दुसर वात वो। कारण शब्द हेची शस्त्र आहे, जपून वापर करा। एक शब्द दोष मिटावत, लाखो जीव कटावत, कटावत। एक शब्द दोष मिटावत, लाखो जीव कटावत। शब्देन छेनी हात पग। अरे मिठो बोल मनक्या जिताव जग। हो। दोन लोकमाते पवटावत मनक्या, लाखो जीव कटावत, कटावत। एक शब्द दोष मिटावत मनक्या, लाखो जीव कटावत। अरे धनियात्री धमक छेनी गोतमी आवडा वास। ए आछे भले जीवनार मत करो नास। जीवनार मत करो नास। हे छेनी धमक दारी दटावत मनक्या, लाखो जीव कटावत, कटावत। एक शब्द दोष मिटावत मनक्या। जीव कटावत। 101 भेटे देव घणे किदे आती। घणे किदे आती। अर कृष्ण भेटो तो पाछी पांडवेन साथी। पाछी पांडवेन साथी। अब काई करेर छू, जेर जेर हातेर माई निर्णय छ। हनु का केरो छू? अरे 101 जास्ती, 5 जास्ती। 101 जास्ती। 101 जास्ती। एके मनक्यान पाची भाईन एक एकेन कतरा कतरा रे ते मालम छ? गणित काढन देखो भेनो। 20, 20। 20 पंचे 100। 100। बरोबर? हा नी। आजी एक एक कमी कर माई। 19, 19 मनक्या। 19, 19। एक एकेन। हा। अरे एक मनक्यान 19 मनक्या कुठे निके? पण कोनी। हा, हा। कारण हंकारी र करन भगवान गोपाल कृष्ण साथ देर पडो। केन? पंडुराजान। पंडुराजान। पाच बेटान। वा। हा, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव। हा। येंदून साथ दिनो। पण वंदून साथ दिनो काई? दिनो कोनी। कोनी। कारण नानक्यापणेर माई भगवान तमारे पुटेलार छ, तमार जिभेर शेंडा पर छ, अन वोतराच कोनी, करताणीन भिया, ये जीवने माई दी। एक मनक्या दोष मिटावत, मनक्या लाखो जीव कटावत, कटावत। एक शब्द दोष मिटावत रे मनक्या, लाखो जीव कटावत। आओ। हा, करताणीन, नाही ते एक भजन र। कुणसो भजन र? हा। एक भजन र, आकाश मरगो अन गाडे कत। गाडे कत। धरतरी मरगी अन बाळे कत। बाळे कत। अंगारेन थंडी लागी। काई ओढो? पाणी तरस लागी, काई पीदो? अतरी अतरी वातच पच उंडी। जाय तरी आब, ई लकडा खुश। पच करन, आपण कारण का हा की तमारो मालम छ जको मन मालम छे, कोई काई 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 पुस्तक वाच मेले छे, एकमेकेर अनुभवेरी वातच, आणि ये काई हानू न केणू पच। आपणेन मालम छ ओतरी के देणू भड भड। हा बरी। नाही तर वात कस वेजा जोर माहिती। कस रे बापू? एक दन, जीवन ई एक पखेरू दाखल छ, हा। एक दन जायवाळो छ, ई वर्ताणीन, तो येरे करता आप तरले नवल काय, वा। दुजासी तारावे तो योगी खरा। हा वा। येर माहिती मनक्या जो दुसरेन तारच, उज मनक्या एक खरो रच, अन ऊ खरो रेर बाद, भगवान परमात्मा सेन सद्बुद्धी सारखी द, आची वातच सबनेन मळ, कारण वोरे सारू ई भजनेर छंद छ, वा। भजन छ। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी. माणसाला माणुसकी येण्यासाठी. माणुसकी येण्यासाठी. वा। पोथी पुराण कशासाठी? साधू संतांचे विचार घेण्यासाठी. विचार घेण्यासाठी. वा। करताणीन यान जना तो हमार डॉक्टर साहेब के नाको, सोहम माझे नाव ब्रह्मपुरी झालो. वा। अन जगी विस्तारी लोक लागो माझेच मी. माझे मीच। वा। तार तू स्वतःन देव छी, फक्त देवे नाई वागलं। वागलं। मनक्याच देव छ, येरेपेक्षा मोटो कोई छेनी। छेनी। करताणीन भगवान एक भजनेर माई, नानक्यास भजनेम कच, एक टुक्कू छू। हा। नाते घरेरी वलटी खून तरस लागीच पाणीन। नाते घरेरी वलटी खून तरस। नाते घरेरी वालटी खून तरस। लागीच पाणी। लव पाणी भरनात परात छो काई वना। पाणी पाणी कुपरार महाराज। हा, वरसारू गुरु करावा बळकट न कोनी धरे ना मनगट। वाह। आडगे वत वो छातीन माती लगा देणो कोनी। हा। देखिया पछ। देख लिया पछ। हा, आपणे कन दी तीन वात रेनी आते वतेरी ना, आपण जर किया, ए, तम मातीसी हलके छो, मज मोटो छु। हा बरा। हा, तो वो जमेवाळो छेनी। हरि से कोई नहीं बड़ा दीवाना, क्यों गफलत में बैठा। वाह। प्रहलाद बेटा हरि से लपटा। हा। अरे जब भी खाम खड़खड़ा दीवाना। हा, क्यों गफलत में बैठा। अरे तोन वाटो कलागो, मज मोटो छु। हा बरी। हा, छेनी। छेनी। शंकर को, मैं बड़ा, मैं बड़ा। हाँ, तू कहाँ से बड़ा? अरे तू कहाँ से बड़ा कला, तू तो। हाँ, शेष पर जाके खड़ा। हनु छ काई बाबू? कचुक। हा, शेष। शेषेर मा ये पर छेनी। हनु छे रे वो। तू ही घाल दीस किम काळ। धरती कहे मैं बड़ी, तू कहाँ से बड़ी कला, तू तो शेष पर खड़ी। हाँ। शेषनाग कहता है मैं बड़ा। हाँ, शेषनाग कहता है मैं बड़ा, मैं बड़ा। तू कहाँ से बड़ा? तू तो महादेव के गले में जाके खड़ा कला। शाबास। वाह। पण आप मोटो केन को छो? मोटो। कुण मोटो अन कुण नानक्या? पार्वती वे महाराज मारी हिशोबेती। थांब रे। कारण एक भजन कच, छेनी मन नाम, छेनी मन दया, छेनी हात पग, छेनी डोळा ई कान। छेनी मन नाम, छेनी मन दया, छेनी हात पग, छेनी डोळा ई। आवो, छेनी मन देह, छेनी मन शिर। आवो। छेई मन वाचा, छेई डोळा कान। छेई मन नाम, छेनी मन दया, छेनी हात पग। छेनी मन नाम, छेनी मन दया, छेनी हात पग, छेनी डोळा ई। ये भजनेर स्पष्टीकरण करे सारू। हा। आवडा ककळजो लागेनी वाना। मोटो लागे जो। खूप मोटो। अब कान छत दिकारे तमेन, आकी छत। छत। पण ई भजन केरोच, मन कानई छे, आकी छे। हा। आणि आपण केरेचा शिर, हा। जना आपण केनी, रस धातूपासून, बापापासून दूध तयार होतो। हो। अब ई केरोच वो तर शिरई छे एकच, पण अब दूध कतीती आय? देखो बाबा, परभात 4 वाजरे जाप करी। हा, अन भजन मारो छेनी। हा। ये पर येर सांभळजो आखरी आखरी। कुण दिनो लखन तो नी। हा, लकेवाळेर नाम कुचू नाही। छेनी मन हाड, छेनी मन मास। ये हवारो प्रस काई छेई। हा। छेनी मन नाम, छेनी र मन दया, छेनी हात पग। छेनी मन नाम, छेनी र मन दया, छेनी हात पग, छेनी। छेनी मन हाड अन छेनी मन मास। मास। अब एवढी तो केरेच हाड मासेरो पुतळा, पण हाडेरी छेनी न मासेरो ई छेनी। छेनी। आजी कच, अरे आपण हबाल के आपण मामा को हबाल। हा। इडा नी पिंगळा। हा। अन सुसुमिना, आ त्रिवेणी संगम छ। हा बनी। नाके। नाके पर। ये पर ये जे नाम चालूच खरोच वो पर विश्वास केरी छेनी। आता थांब नी तू। पचा आब आणि यात केरोच मन हवार परशाई जमेनी, हवा जर लागी तो मग मर जाऊ चुकच। मग कोनी केरो, भजन केरो बे ना। हा। ओतराच कोनी। हा। छेनी मन खाणो, छेनी मन पीणो। छेनी मन खाणो, छेनी मन पीणो। भाई बोला। छेनी लेणो देणो मन भूषणेरो। हा। अरे छेनी मन नामा, छेनी र मन दया, छेनी हात पग। छेनी डोळा ई कान। अरे छेनी मन नामा, छेनी र मन दया, छेनी हात पग। छेनी डोळा ई कान। हाव। देवाच्या दारी उभा क्षण भरी, तेणे मुक्ती चारी साधविल्या। साधविल्या। सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता। सायुज्यता। चार मुक्ती साधन वच। हा। अहो, चारी मुक्ती एक वाटेत लाग जावच नी। लाग जावच। जना इडा नाडी। हा। आंगुले चार। वा। शब्द य। एक। एक कोनी। य। हा। पिंगळा नाडी, आंगुले आठ। हा। शब्द व। व। 1 घटिका 46 पळेरे माई श्वासो श्वास, हा। 1600 जप। जप चालच कस। अन कुणको बन बाजू करणू लागत, आत बेसन, आत बेसन। मामार मुंडे लार मार दीस पर। कोनी रे। हा। बस एक टुकड़े बोललू काही। कोनी, कोनी, फाटे दिन तार कपडा फाडू तरी काय घोरचे आत। कोनी रे। हा। तसा मियाला चक्रकार फिरे। अरे सांभाळी तो सारे लाना थोरे। अरे छेनी मान नाम, छेनी रे मान दया, छेनी हात पग, छेनी छेनी मान नाम, छेनी रे मान दया, छेनी हात पग। वा वा। हाओ, गैनीनाथ गुजा सांगे निरुतीला। गैनीनाथ गुजा सांगे निरुतीला। हा भाई बोला। पावे ते डोळा निज रूप। हा। अरे छेनी मान नाम, छेनी रे मान दया। छेनी हात पग, छेनी डोळा। छेनी मान नाम, छेनी रे मान दया। छेनी डोळा। आओ हो। आप जगदंबा कळा फैलाई। जगदंबा कळा फैलाई। कारण काय बरोबर, आणखी छोरा ढोलकी वाळा बेटो छे। हा, अलादी, ओर सोबत लेरो, अलादी लेरो नी। जमीन हमेन वसो, अलादी फलादी। वेन ठीक छे। के गोची गुरुर मै बचन। वा। बोल गोची बाप सूरत निकळ जाय वत मूरत दिसा जाय। दर्शन दे जाय वत परसन वे। जगती, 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 सेवियान दीनी भगती, पापीरी दौलत रुकती। अरु सासुरे सेवालाल तारो चारी खंडे मेलो। उंबरी गडेरी मतरा, याडी उंबरी गडेरी मतरा, ए तू भली भराई जतरा, ए पापी पर पडिय फतरा। अरे सासुरे सेलगराम तारो। वा भाई वा वा। ए बाओ। हाओ, जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा, जय नाईक साहेब।